सी मार रही हैं। अबे साले कटमल काट रहे हैं, अबे पीछे, अबे इधर भी काट रहे हैं। अबे ठीक है तो, अबे साले बगल में काट खाया, काट खाया साले। अबे साले देखता हूँ किधर, अबे कमर में, अबे पीछे काट रहे हैं। अबे साले कैसे काटोगे? अबे मार लिया रे साले, अबे साले, अबे साले सज्जो को बतलाऊंगा। हैं? किधर? इधर है साले, बैठ के देखूंगा साले, बैठ के देखूंगा सारी हरकत। हाँ, साले पाए में घुस रहे हो, हैं? बे साले मिसल गोट कर रहे हैं। बतला लो सालो, सज्जो को बतलाऊंगा। हैं? ठीक है, सारी बतला दूंगा। साले चुप, चुप हो गए। अबे साले, अब भी काट रहे हो साले कमर पे। ठीक है। शेख जी। शेख जी, तुम तो पूरे पागल हो गए दिखो। पागल? तुझे पता नहीं है, तुझे पता मैं खटमलों की आवाज सुन रहा हूँ। अच्छा, खटमल क्या बात कर रहे हैं? वे खटमल मिसल गोट कर रहे हैं। वे साले कह रहे हैं कि आज शेख चिल्ली का सारा खून पीना। अच्छा, अच्छा, ज्यादा बात मत बनाओ। और ये लो 2 रुपए, बाजार से सब्जी लेकर आओ। ठीक है, मगर एक बात बता मुझे, खटमल खा गए, बे कमबख्त तू कहाँ थी सारे दिन से आज? मैं जरा नीलोफर बाजी के गई थी। नीलोफर बाजी के? वाह, उसके तो मुझे भी जाना था। क्या? हाँ। मैं उसके जब शाम सुबह जाता हूँ, उसकी ओर को देख के जरूर आता हूँ। अभी इकट्ठा दिखवा दूं तुम्हें, चुपचाप जाके सब्जी लेकर आओ। चिढ़ रही है नीलोफर से? ठीक है, मैं तो ना जाने का हूँ। मैं मानने का ही नहीं हूँ, ये बीच ना जाऊंगा ताल सी लगा के। हाय अल्लाह, इनसे तो मैं परेशान हो गई हूँ। घिया, टमाटर, सीताफल, तोरी, आलू, बीबी जी ले लो, टमाटर बड़े सस्ते हो रहे हैं। बस चलता नहीं है, पानी दे दो। अरे मुन्ना जी, सब्जी बिल्कुल सस्ती है, बताओ क्या चाहिए? हाँ? बिल्कुल सस्ती है, क्या चाहिए? सब्जी की किस्म भी पूरी ले गया भाई। हाँ, बिल्कुल देसी है, अभी तो लाया हूँ बाजार से, बिल्कुल ताजी है। भिंडी है, देखो, घिया है, करेले हैं, और ये खीरा है, आलू है, और देखो जी सीताफल। रख दे, रख दे, इसे कौन खा लिया? आलू क्या भाव है आलू? आलू बस सस्ते हैं, 2 रुपये किलो है। ठीक है, 1 किलो दे दे। 1 किलो? ठीक है, अभी दिए। भाई, 1 किलो दे दे, बेवकूफ बना रहा है, इतने नहीं लेने मुझे, 1 किलो दे दे। अच्छा, 1 किलो? हाँ। अच्छा, मैं 2 किलो सुनाई दिए, कोई बात नहीं। पूरा तोलिए। हाँ, पूरा तोल रहा हूँ मुन्ना जी, नाराज मत हो। ठीक है, हो गए 1 किलो? हाँ, बिल्कुल हो गया। अरे भाई साहब, ये क्या होती है भिंडी? 2 रुपए किलो मुल्ला जी। 2 रुपए किलो? ठीक है, और क्या होती है भिंडी दे दो। चलो, जैसी इच्छा मुल्ला जी आपकी, ये लो। भिंडी दे दे। मैं भिंडी तोल देता हूँ। बस, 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 दे, दे। अरे भाईजान, एक बात सुनना। हाँ मुल्ला जी, बोलो। और ये क्या हो गया, ये घिया? 2 रुपए किलो मुल्ला जी। 2 रुपए किलो? ठीक है, भिंडी के बदले घिया दे दे। एक बार तय कर ले, क्या चाहिए, घिया चाहिए या ये चाहिए? घिया क्या भाव दिया? घिया 2 रुपए किलो दिए। ठीक है भाई, मुझे भिंडी नहीं चाहिए, घिया दे दे। भिंडी नहीं चाहिए मुझे। बड़ा परेशान करा भाई। भिंडी के बदले में घिया देने में जोर पड़ रहा है कुछ? नहीं, नहीं, मेरे पे के, ले ले, सब्जी ले ले तू। ठीक है, ठीक है, ठीक है, ठीक है। चल, मुल्ला जी भी क्या याद रखेगा। बढ़ती हो रहे। ना, कोई बात नहीं। भाईजान, एक बात सुनो, ये गोभी क्या बनी, गोभी? मुल्ला जी, 2 रुपए किलो। ठीक है, तो मैं घिया नहीं ले रहा, मैं तो गोभी लूंगा। ना मुल्ला जी, एक बार और देख ले, सोच ले। भैया, घिया के बदले गोभी दे दे, कुछ जोर पड़ रहा? नहीं, मुझे बेचनी है, मैं बेचने को खड़ा हूँ। ठीक है, तो मैं घिया के बदले गोभी मांग रहा हूँ। मुल्ला जी भी याद रखेगा। भाईजान, सुनो, सुनो, होगी? आमी का बदले, आमी, आमी। बा मुल्ला जी, तू खरीदना नहीं खरीदना, मुझे क्यों परेशान कर रहा? बस, मैं तो बदले में तो ले रहा हूँ कुछ, फ्री दे रहा तू मुझे, बदले में ले रहा हूँ। तो मुल्ला जी, ये भी 2 रुपए किलो है। तो ठीक है, मैं गोभी नहीं ले रहा, मैं तो आम ही दे दे, इनके बदले आम बा ही दे दे। मुल्ला जी, मैं परेशान हो गया, मुझे सब्जी वब्जी नहीं बेचनी, सही सही बता ले, के समझना। मैं बदले में तो ले रहा हूँ। तो बदले में ले रहे हो तो? मैं तो गोभी के बदले आम ही दे दे, तू मुझे दे दे। बस। मैं चढ़ा दे, परेशान कर रहा हूँ मैं, बदले में तो ले रहा हूँ। ना, ना मुल्ला जी, मैं कुछ सोच रहा हूँ। ठीक है। और ये क्या भाव दिया? टमाटर, टमाटर। टमाटर क्या भाव दिया? टमाटर। मुल्ला जी, 2 ठीक है, ठीक है, मैं आम ही नहीं ले रहा, मेरा टमाटर दे दे। आम ही के बदले टमाटर दे दे मेरे तो। क्या मुल्ला जी, तन्ने परेशान कर दिया। परेशान क्या बात है इसमें? कुछ नहीं, कुछ नहीं, मेरा काम तोलने का है, मैं तो बेचनी है, मुझे क्या घर में अचार भी करना है। टमाटर दे, मैं तो आम ही के बदले टमाटर लूंगा, मैं तो नहीं ले रहा। मुल्ला जी, आज पता नहीं सारी सब्जी बनाओगे के घर पे। मैं बदले में तो ले रहा हूँ। दे दे, दे, ठीक है, ले लो। अरे मुल्ला जी, 2 रुपए। मैं 2 रुपए कम में देख बात सुन। मैंने आलू लिए थे। हाँ। आलू के बदले भिंडी, हाँ, भिंडी के बदले घिया, घिया के बदले करेले, करेले के बदले गोभी, गोभी के बदले खीरे, खीरे के बदले टमाटर। अब देख ले तू हिसाब। भिंडी, घिया, तो पहले तुलवाई, फिर भिंडी तुलवाई, फिर घी तेरा। यार, ये पैसे तो मैं दे दिए इसने। रे, तो मेरा भाई ऊपर आ गया मुल्ला जी। सब्जी किधर है? मैं ले आया सब्जी, ले आया, टमाटर ले आया, टमाटर। ले आया सब्जी? हाँ, देख, और वो भी मुफ्त की। मुफ्त? हाँ। मगर मैंने तो पैसे दिए थे। मैं पैसे अपने 2 रुपए रखे, ले लियो। तो फिर लाओ। ये लो, पकड़, पकड़, पकड़। मैं कैसे उल्टी सीधी ले रही है? ठीक है। पैसे तो दो। मैं पैसे ले लिए, मेरे पे रखे, ये लो, ये लो। लेके मानेगी, सियानी हो रही है पूरी। अरे वाह, सब्जी भी और पैसे भी। मगर ये सब तुमने किया कैसे शेख जी? मैंने ऐसे किया, वो सब्जी वाला मिला मुझे। पहले तो कमबख्त न्यू कह रहा 2 रुपए किलो आलू। मैंने 2 रुपए किलो आलू ले लिए। फिर मैंने सोचा भिंडी लूंगा, मैंने आलू के बदले भिंडी ली, भिंडी के बदले घिया लिया, घिया के बदले करेले लिए, करेले के बदले आमी ली, आमी के बदले टमाटर लिए। साले तो, अरे आप बुद्धू बने आया, फ्री में ले आया दोनों चीज। शेख जी, तुमने तो ये सच में ही कमाल कर दिया। मैं ऐसे कमाल करूँ, ऐसा कर, अब तू खाना पका ले बढ़िया सा, और मैं जरा लेट लूँ, जब दोनों गैल खाएंगे तभी कोई साला कमबख्त आ जा। ठीक है, मैं भी बनाती हूँ। ठीक है, बना ले, बना ले, बना ले। चल, और बढ़िया सा बनाइए। हाँ, हाँ, बढ़िया सा बनाऊंगी। ए, कभी बिगाड़ दे, सारी बक्कल तार दूंगा नहीं। अरे शेख जी, क्या सारा दिन पड़े रहोगे? कुछ काम धाम नहीं कर सकते तुम? क्या बकड़ बकड़ कर रही है कमबख्त? लेटने नहीं देगी थोड़ा बहुत देर। अरे शेख चिल्ली, क्या हाल है भाई तेरे? वही बड्डी वही खाल है, पर तुम कौन हो? अरे तन्ने मुझे ना पिछाणा? अरे मैं ताऊ रंगीला हूँ, ताऊ रंगीला शामली वाला, तेरे तो मिलने आया भाई। ठीक है, ठीक है, मिल लिया हो तो लिकड़ो, लिकड़ो, नहीं निकलो। निकल लो। अरे के बेहुद्दी बात कह रहा? रे जुगाड़। हाँ ताऊ। तू तो कह रहा था कि शेख चिल्ली घणा बढ़िया आदमी, पर भैया तो घर आए मेहमान को भगा रहा। ताऊ, इसमें कुछ अकल कम है। अच्छा, अकल कम है। हाँ। अरे भाई शेख चिल्ली, अरे कुछ नाश्ते पानी का जुगाड़ करवा। नाश्ते पानी का इंतजाम? बस तुम मेहमान कैसे, केले तो लाए भी ना हो। अरे केले को के फूकेगा, हम दोनों आ गए, यू के थोड़ी बात। थोड़ी बात है। ये ना, केले, केले कर। केले, केले, केले। शेख जी, ये कौन है? क्या तुम्हारे रिश्तेदार हैं? मेरे रिश्तेदार क्यों होते? मैं इसको जानू ही ना। ये वो है ताऊ रंगीला, शामली वाला। सुना नहीं? ये मेरी शोहरत, मेरे चर्चे सुन के मेरे से मिलने आए हैं। अच्छा। अरे भैया, घणी बात बात तो बनाओ मत ना। हैं? कुछ खाण पीण का जुगाड़ कर लो म्हारे लिए। गोबर खा लो, खाने पीने का जुगाड़ कर लो। सुना साजो, खान पीन का जुगाड़ कह रहे हैं तो। अरे कुछ हुक्का हक्का ही भरवा ले। हाँ। अच्छा ताऊ जी, बताओ क्या खाओगे? हाँ, ये लाली करे है काम की बात। यूं करे ढंग की बात। लाली, खैर भूख भूख तो ऐसी मुझे है ना। हाँ। पर तू एक काम कर, जब तू कह ही रही तो तेरी बात ते क्या नीचे गिरी जाऊं। 30-40 एक तो रोटी और एक बेले में सब्जी। हैं? और एक बाल्टी छाय। इतनी पिएगा? और 2 सेर शक्कर में घी मिलवा के ले आइए। 2 सेर शक्कर में घी? एक काम और करिए लाली, 10-12 गंठी और ठाती लिए। गंठी प्याज? बस या थोड़ी सी लिया, मैं तो इनती गुजारा कर लूँ। इतनी सटकेगा? हमारे ताऊ की थोड़ी सी खुराक है, बस इससे ही काम चला लेंगे। ये छोटी सी खुराक है, आठ आदमी का राशन है। अरे नजर लगावेगा के? ठीक है। ठीक है ताऊ जी, वैसे तो हमारे घर का राशन खत्म हो रहा है, पर मैं तुम्हारे लिए इंतजाम करके लाऊं कहीं से। ठीक है लाली। ठीक है, कर ले जल्दी सी। हमारे घर में राशन वाशन नहीं है, तुम निकल लो। ताऊ, आज तो कुछ गर्मी घणी हो रही है। हाँ भाई, गर्मी तो बहुत घणी हो रही है। एक बात बताओ, तुम दोनों को मेरे घर का पता किसने बता दिया? तेरे घर का पता? अरे बेवकूफों का पता पूछने की भी कोई जरूरत पड़े करे, क्यों भाई जुगाड़? सही बात है। ताऊ जी, खाना खा लो। अच्छा लाली, खाना ले आई? लो, लो जी, तुम दे दो। अच्छा। तू इधर ना, सटक लेंगे। दे दो ना। लो भाई। ताऊ। हाँ। ताऊ, खाना आ गया। अरे आ गया भाई, थोड़ा सा खाना मंगवाया अपनी खातिर। या ताऊ मुझे ना देवे। बस 30-40 की तो रोटी है, मेरा के गुजारा होगा इनमें। ओहो। 30-40 खाएगा? अरे मैं फिर कह रहा मुल्ला जी, तू मेरी खुराक को नजर लगाता दिखे। ठीक है, ठीक है, सटक ले। ताऊ। हाँ भाई। जी कर रहा मेरा भी। अरे मुझे ही खा लेने दे, मेरा ही काम ना चलता दिखे है। तू जो बैठा रहा, तुझे कुछ और खिलाऊं क्या? अरे रोटी तो लाली ने स्वाद बना रखी भाई, वो आप ही बनावे है के? ना, हमारे घर में तो होटल लग रहे हैं। ले भाई शेख चिल्ली, भाई खाना तो बहुत बढ़िया बना रखा तेरी घरवाली ने। यो एक ही की बचा दी, सै भी और सटक लेता। एक रोटी? मजा के डांगर मान रहा तू? डांगर भी नहीं मान रहे अपने आप को। एक रोटी, बिल्कुल डांगर मान रखा। अरे खाली जितनी मेरी छोटी सी तो खुराक ही है। छोटी सी खुराक है, बच गई। और अब क्या हो गया? अरे, अरे जुगाड़। हाँ ताऊ। भाई तो मामला कुड़ब्बा हो गया दिखे। के होगा ताऊ? अरे मेरे पेट में तो गैड़ गैड़ हो रही, मन्ने तो दिखे रोटी भी थोड़ी सी खाई। बे मुझे और खा ले नमक मिर्च लगा के। क्यों, मेरे ताऊ को मांसाहारी मान रहा? अब क्या हो गया? अरे हुआ के भाई? मुझे तो ऐसा लगे अब शेख की घरवाली ने रोटियों में जमाल घोट्टा मिला दिया दिखे। साले का मुंह पे मारूंगा जो मैं मेरी घरवाली को कुछ भी कहा। साले इतना बढ़िया था खाना खिला दिया और साले न्यू कह रे जमाल घोट्टा पिला दिया, जमाल घोट्टा पिला दिया। तो मन्ने का खाया, ताऊ ने तो खाया। अरे तम दोनों क्यों बकवाद करन लाग रे? अरे कुछ मेरे पेट वेट के बारे में भी सोच लो। अरे राम। बस, बस, बस सज्जो, बस सज्जो, बस थाली ले जा। नहीं आवा। क्या हुआ जी? ले थाली ले जा और वो चूरन लिया, चूरन। ताऊ को खिला ताऊ जी? और लाली कुछ गड़बड़ सी हो रही है। अभी ला रही हूँ। ओह, आह। ताऊ। रे मर गया। मर गया भाई, मर गया। होश ले ले, हमारे जिम्मे होगा, चूरन खा ले। लो ताऊ जी, चूरन। चूरन। हाँ, ले लो, खाओ। खाली चूरन ले आइए। कड़वा ना है, कड़वा ना, खा लो। अरे चूरन चूरन करन लाग रहा। अरे चूरन की जगह होती बावली पूंछ तो मैं बरोटी छोड़ दे था के। अरे जुगाड़, ओ जुगाड़, जुगाड़, तो खड़ा नहीं हो रहा। हाँ, के बात है ताऊ? बहुत सोया है, बहुत नींद आवे है भाई। भाई, बुड्ढे ने भी तंग करके। हाँ, के बात है? अरे मेरा तन्ने हाथ पैर दबा दे भाई। क्या बुढ़ापे का शरीर है तन सा। बुढ़ापे का शरीर, नींद। हाँ। आदमी हो। दबा दे गोड्डे तो नीचे, नीचे। हाँ? हाँ भाई। ऐसे भी दबाऊं? हाँ बस। ताऊ, ऐसे भी दबाऊं? बस नीचे नीचे दबा दे रहा ना। दबाइए भाई। हाँ, आराम से भाई। हाँ। बस जुगाड़। हाँ। अब जाना रहे हो भाई। ताऊ से पूछो, ताऊ से। अरे जुगाड़। हाँ ताऊ। अरे मुल्ला जी आ गया क्या भाई? हाँ। अरे, अरे की कह रहा था भाई? ताऊ रंगीले, अब मेरे घर से जा रहे हो ना जा रहे हो, तुमने खा के सत्यानाश कर दिया। या तो चले जाओ, नहीं दोनों के ऊपर काटने वाला मुर्गा छोड़ दूंगा। अरे मुल्ला जी, अरे भले आदमी, अरे मेहमान पाहुणों को न्यू भगाया करेंगे? मेहमान पाहुणे? हाँ, हाँ, तू अपनी बहू को हमारे गांव में घुमाना लाइए, फिर हम दिखाओगे खातिरदारी कैसी हो। कैसी हो? ओ जुगाड़ के बच्चे, तुम दोनों बिना बुलाए बुखार की तरह मेरे घर चले आए। ऐसा जा रहे हो या ना जा रहे हो? तुम्हें बता, मेरे घर मेरी बिना इजाजत के कुत्ता भी नहीं आ सकता। अच्छा, अब मुझे एक बात लगा है मुल्ला जी, तेरे गांव के कुत्ते कुछ घणे पढ़े लिखे दिखे हैं। देखे, हमारे यहाँ तो कुत्ते ऐसे भाई सीधम सीधा हैं। हाँ। और घर में बड़े, रोटी ठाई अर भाग। बहुत। अरे तुमसे कम नहीं है कुत्ते, ऐसी आदत तुम्हारी, ऐसी आओ घर में, किसी घर में खाने बड़ जाओ। ताऊ, एक काम कर, शेख सिल्ली के गांव में घुमाते चलो। अच्छा, चल भाई। वाह, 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 नौकर लग रहा हूँ। चलो, फिर भी कुछ देर को दरार कटेगी। चलो, चलो। हाँ, चलो भाई, इसके गाँव घूमते हैं। चल भाई, गाँव घूम लेते हैं। आ जा बेटा, घूम ले, आ जा। चल भाई। सज्जो, वाह सज्जो, सो गई? अजी नहीं, बताओ। सुनो, वे दोनों जो दोनों सांड के सांड लोग कहने में से मुझे गांव में घुमा लाओ, उन्हें गांव में घुमा के ला जाऊं, देखूंगा ताले जा कहीं रला के आऊंगा ताले वो। अजी हाँ, मैं यही कहने वाली थी, उन दोनों को ऐसी जगह ले जाना कि नजर ना आए दोबारा। पता नहीं कहाँ से पीछे पड़ गए। कमबख्त पता नहीं कहाँ से घर वाले में घुस गया, कि निकलने का नाम नहीं ले रहे। हाँ। सारे को घुमा के ला रहा। अजी जल्दी आना। बे जुगाड़ के बच्चे, पीछे रह रहा, आगे को निकल। बे इधर चढ़ना पड़ेगा, पैड़ी पैड़ी चढ़ो, चलो। अबे रुको जरा, दरवाजे में देख लो सलीम है ना है। हैं? सलीम तो दिखाई नहीं दे रहा, आ जाओ। अबे यहाँ नहीं मिला सलीम, चल निकल लो, निकल लो साले, कभी चोरी नाम लगा दे, निकल ले। सहज में उतरियो, कभी गिर जाओ, फिसल जाओ। बे बड़ी धूप हो रही है साली, गर्मी हो रही है, जल्दी निकल लो। वा क्यों बैठी है बूढ़ी यहाँ? हैं? घर पे काम नहीं है कुछ? लोगों के घर पे काम नहीं है। साले ने परेशान कर दिया इन्हें, साले अच्छे हाथी पल्ले पड़े साले मेरे। साले को धूम में घुमाऊंगा। इन जाओ। मैं कहूँ साले को कुत्ता काट खावे। मैं साले को इधर को ले जाऊंगा। आ जाओ। अबे, सलीम के घर पे कैसी भीड़ सी लग रही है? लगता सीरनी वीरनी बट रही है। ऐसी लग रहा है। चल भाई, चल के देखें के खड़ा। चलो देख लो। चलो, चलो भाई। अरे मेरे साले को देखियो, क्या हो गया? देखियो भाई, देखियो क्या हो गया मेरे साले को, देखियो। भाई, देखियो क्या हो गया मेरे, देखियो भाई, देखियो मेरे साले को क्या हो गया, देखियो। अरे भाई सलीम, तेरे साले मुझे लगा मक्कर भर रहा दिखे है। मक्कर लग रहा है, भूत चपट गया इसको, देखियो। भूत दिख रहा हूँ तुझे मैं? हैं? तुझे पता ना मैं मुल्तानपुर का काला भूत हूँ। तेरे गुर्दे फुर्दे ने सिलेंडर निकाल के खा जाऊंगा। ना भाई, समझ गया? ना, ना, मेरे तो बाल बच्चे हैं छोटे छोटे, मुझे मत खाइए भाई। हैं? भाई, यो क्या हो रहा? अरे, यू के सांग जोड़ रखा तुमने? ताऊ, ताऊ, मेरे साले को निकल गया। अरे, इसका क्या सुपना सा बन रहा? कदी जीभ बाहर काढ रहा, कदी भीतर काढ रहा। मेरे साले को भूत चपट गया। अरे, इसका भूत भूत ना है तो खप्पर भर रहा, खप्पर। बा, मुझे लगता है इसका बावले कुत्ते ने काट खाया। ताऊ, यू मेरे साला है, इसका भूत प्रेत का असर हो रहा है। अबे, इंसान से बड़ा हो कोई भूत, साले का 1 मिनट में तार दूंगा। इसमें ना कुछ भी भूत वूत। अरे, ये साला खप्पर भर रहा, इसका कुछ नहीं हो रहा। ले मंगवा दे, मैं तेरे पैदा को खून पीऊंगा, ले। मेरा पेशाब पी ले। अरे हटियो रे कुड़कू, मैं मारूं इसका चार जूत, मैं तारूं इसका भूत। ओ, मान जाता हूँ। तुम रहने दो, हटो, हटो रे, मैं तारूंगा इसका, तुम रहने दो। मैं इसका भूत ना, तुम हटो, साले का मैं तारूंगा। तुम एक और खड़े हो। अच्छा। मान जाता हूँ, गुड़ की खांड हो जाओगी ना, तुम्हारी ताई रांड हो जाओगी। चल भाई, तू देख भाई। ठीक है, कर सकूँ, मैं तारूंगा साले का। हैं? हाँ, बतला। बतला। अबे अकड़ रहा, अकड़ रहा। हैं? अकड़ रहा है। बोल। हैं? बोल। हाँ। हाँ। बाजा, बाजा जूत, बाजा। उतारो भूत, उतारो भूत, बाजा जूत, बाजा जूत, उतारो भूत। शेख जी, मेरे साले क्या कर दिया? बे भूत उतर गया, भूत। क्यों जी? अरे शेख ने तेरे साले का भूत उतार दिया, भूत। बिल्कुल फिट कर दिया मैंने यूं। हाँ। मेरे साले को पता नहीं क्या हो गया। चाहे अपना भी उतरवा लिया, बताओ। अब करो। मैं कहाँ हूँ? तू धरती पे है, धरती पे, अर्थी पे ना अभी। अर्थी पे ना? मुझे क्या होगा? मैं तुझ पे चढ़ रहा था हवा मालनी का भूत, और वो मैंने एक जूत में तार दिया। तमने? हाँ। अरे भाई सलीम, दिखे तो शुक्र कर इस शेख का, नहीं तो ऐसे केस में तो मन्ने घणे मरते देखे। चलो, आप जैसा को बहुत धन्यवाद, मेरे साले बचा दिया, नहीं इसका भूत चढ़ रहा था बहुत ज्यादा। मैं तो तेरे से भी कही तू उतरवा ले अपना। नहीं, मेरे साले को उतार दे, वो बहुत है। भाई शेख, अरे मुल्ला जी, तने तो बहुत बढ़िया काम करे भाई। ऐसे ही करूँ मैं तो बढ़िया ही। देखी मेरी चतुराई। इतना कौन था? हाँ। और पिटवा दिया कौन? ताऊ रंगीला नुई नाम ना मेरा। हैं? रंगीला? अरे तुम एक काम करो, मेरे एक सवाल का जवाब दो। जौन सा सही सही जवाब देगा उसे 100 रुपये मिलेंगे। पूछ भाई पूछ, क्या पूछना है? बताओ, सूरज पूरब से निकलता है और पश्चिम में छिपता है, तो मेरी उम्र क्या है? 40 साल। बिल्कुल गलत। आप बताओ भाई साहब। मैं कहते छठी में आया था, मुझे क्या पता? अबे, मैं बतला दूंगा तेरा सवाल का जवाब तो। हाँ, हाँ, बताओ। तेरी उम्र 32 साल है। बिल्कुल सही। ये लो इनाम के 100 रुपए। लाओ। अबे असली भी है, कभी मुंह पिटवा दे मेरा कहीं। असली है, अभी छपवा के ला रहा हूँ। मशीन लगा रखी है घर पे। एक बात बताओ मियाँ, तुमने किस तरह मेरी उम्र बिल्कुल एकदम सही सही बता दी? बे तुझे पता नहीं है पगले, तुझे बतला दी। हमारे नाना के यहाँ एक आधा पागल है, और उसकी उम्र 16 साल है, इसलिए तू 32 साल का है। लाओ, मेरे 100 रुपये उल्टे दो। क्यों? तुमने तो अंदाजा लगा के मेरी उम्र बताई है। वे मेरे ज्ञान को नजरअंदाज कर रहा साले। ये ले, हैं? ये ले। नहीं निकला, नहीं निकला। निकल जा साले, जान से मार दूंगा। साला आया, मेरे ज्ञान को गलत बतला रहा। ठीक रहा ना? आया साला उम्र बूझने। शेख जी, ये बुड्ढा और उसके साथी हमारे घर से कब जाएंगे? अब मुझे क्या पता कब जाएंगे, कब जाएंगे, कब जाएंगे, मेरे से पूछने लग जा। तुम्हें पता है, ये तो खाते भी चार चार आदमी की खुराक हैं। मैं तो बहुत परेशान हो गई इनसे। लाला जी के 200 रुपये उधार हो गए हमारे ऊपर। इतना कर्जा हो गया? बस सज्जो, मेरी एक बात समझ में आ रही है। क्या? इन्हें सालों को खटमल मार दवाई खिला देते हैं खाने में। शेख जी, कैसे बेढंगी बातें कर रहे हो? तुम्हें पता है, बुड्ढा हमारे घर पे मर गया तो पुलिस हमें ले जाएगी पकड़कर और जेल में ठूंस देगी। ठूंस देगी जेल में? वो फिर मैं क्या करूँ तो? अब तुम ही कुछ ठंडे दिमाग से सोचो। ठंडे दिमाग से? ठीक है, ठीक है, मैं ठंडे दिमाग से सोचता हूँ। ऐसे कर, तू मुझे एक बाल्टी पानी ला भर के। हाँ? बाल्टी पानी की क्या करोगे? क्या करूँ? क्या करोगे, क्या करोगे? एक बाल्टी पानी ला दे, चल। ला रही हूँ। अकड़ क्यों रही है फिर? ले निकल। अरे साले का जुगाड़ ना बांध दूं ना, साहूकार उसका जुगाड़ का। मैंने जुगाड़ नहीं बांधा तो मेरा नाम शेख चिल्ली नहीं। साले, ऐसे घर का खा खा के साले झोटा से हो रहे हैं। हैं? साले देखता हूँ आज, ठंडे दिमाग से सोचता हूँ आज, कैसे जाएगा, कैसे। मेरा दिमाग खराब कर रहा था। अर न्यू कह, रंगीला ता हूँ, रंगीला, रंगीला। आज बना दूंगा ढंगीला। मैं लाई नहीं पानी। ला तो रही हूँ। इतनी देर में तो मैं 10 बाल्टी भर लाता। तो आके उठकर भर लो अपने आप। साले का बक्कल तार दूंगा भाई। ये लो, एक बाल्टी पानी, और मैं तो झाड़ू लगाने जा रही हूँ। आज झाड़ू लगाइए तुम्हारे चक्कर में। ठीक है, ठीक है, निकल। नहीं निकले, निकल, लगा ले झाड़ू अपनी। अब करता हूँ, दिमाग ठंडा करके आज ताऊ का और जुगाड़ का जुगाड़ भेड़ता हूँ, कैसे निकलते हैं घर से, सोचता हूँ। हैं? कौन चीज रखा, ठंडा दिमाग कर ले। अरे शेख चिल्ली। ताऊ। अरे शेख चिल्ली, अरे यू क्या करन लाग रहा भाई? ताऊ, मुझे तो ऐसा लगे तू शर्म के मारे डूब के मरने की कोशिश कर रहा है। मैं तुम्हें देख नहीं रहा, मैं दिमाग ठंडा कर रहा हूँ। अरे के गोड्डी सी ढाके बाल्टी में से दे रहा भाई? हैं? नहीं, मुझे गुस्सा आवे। तुम्हें देख नहीं रहा, मैं दिमाग ठंडा कर रहा हूँ। दिमाग? अरे दिमाग का तेरा के मेल? दिमाग तो तेरे में छटाक भी ना भाई। सही है। अरे मुझे नहीं गुस्सा आवे। तुम्हें पता मैं सोच रहा हूँ, दिमाग ठंडा करके तुम्हें अपने घर से कैसे निकालूं? अच्छा, हमें घर से निकालने की तरकीब सोच रहा? हाँ। चल तो भाई, कर ले दिमाग को ठंडा। ताऊ, यू हमें भगाने की सोच रहा। सोचण दे। अरे इब देखे तू अपने ताऊ रंगीले का कमाल। हाँ। कर ले भाई शेख, तू अपना दिमाग ठंडा कर ले। ठीक है, हम भी देखें। कर ले। ठीक है। कर ले। कमाल तो मैं दिखाऊंगा तुम्हें अभी। साला मैंने तुम्हें कमाल ना दिखाया तो मेरा नाम शेख चिल्ली नहीं। वैसे ही ठंडा थोड़ी कर रहा हूँ दिमाग मैं। ए लाली सज्जो, ए, तू एक बात बता, तू इतनी सोहनी सुंदर और तेरा भी मियाँ काला लंगूर, ए, किसने भाग फोड़ दिए तेरे? अरे ताऊ जी, मेरे अब्बू ने, और किसने? अच्छा, एक बात बता, ये शेख चिल्ली तुझे कुछ कमा धमा के भी दे दे कि ना? अजी हाँ, उनके कहाँ बस की कमाना जो मुझे देंगे। ठीक है, आज इस सुसरे ने 200 रुपए कमाए और अपनी जेब में धर लिए, अब पता नहीं तुझे दिए कि ना। अजी ना ताऊ जी, इतने बुरे ना वो शेख जी मेरे, पता है अगर वो लाते ना तो मुझे जरूर देते। ठीक है, म्हारा तो फर्ज था तुझे बताने का। और एक बात बताऊं, आज जब दोपहरी में सोवे ना, तो इसकी जेब में से काढ़ लिए वो 200 रुपए। अच्छा ताऊ जी, तुमने बता दिया तो अच्छा करा, आज मैं देखूंगी उन्हें दोपहर को। हमारा ताऊ सारी बात अच्छी अच्छी और सच्ची सच्ची बतावे। ताऊ रंगीला नाम न्यू ना है इनका। अच्छा जुगाड़। हाँ, जुगाड़। बस ठीक कह रहा हूँ। हाँ, ठीक है ना ताऊ? हैं? बस दिमाग तो ठंडा था होया। सोचता हूँ लुंगाड़े को कैसे निकालूं। अरे शेख चिल्ली। क्या बात है? अरे बावली पूंछ, अरे मुझे एक बात बता। क्या बात है? अरे ये जो तेरी घरवाली है, तेरी बिरादरी की भी है कि ना? हाँ, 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 मेरी बिरादरी के, क्यों, कोई शक है? भाई, शक की बात यूं है, सवेरी पड़ोसणों से न्यू कह रही, और जिब शेख दोपहरी में सो जागा, हाँ। तो मैं इसकी जेब से पीसे निकाल के चूड़ी पहर लूंगी। ऐसे कह रही? हाँ। वैसे मेरी सज्जो ऐसी नहीं है, मेरी सज्जो बहुत अकलमंद है। भाई दिखे, मैं कानों सुनी और आंखों देखी कह रहा, झूठ ना कह रहा। अगर ऐसी बात है ना ताऊ, हाँ। तो आज मैं दोपहरी में सोने का नाटक करूंगा। अच्छा। और जब मैं सो जाऊंगा नाटक में, मैं देखूंगा अगर उसने पैसे निकाले और उसने मेरी गैल चालबाजी दिखाई तो आज साली की खैर नहीं। भाई, बात तो ऐसी है, और दिखा, मेरा तो समझाने का फर्ज था। ठीक है, निकल लो, निकलो। अच्छा, ठीक है तो। ठीक है, निकल लो। अपना फर्ज पूरा, नहीं निकले जुगाड़ के बच्चे। फर्ज करना पूरा। निकल ले, निकल ले, साला का जुगाड़ बिगाड़ दूंगा नहीं। साली को आज वो पैसे निकालेगी नहीं। हैं? देखता हूँ ताऊ पर जुगाड़ कितनी सच्चाई है। आज सज्जो ने अगर मेरे पैसे चुराए तो आज लपाटे लगाऊंगा। साली को सुधार दूंगा। शेख जी। चोट्टी, साली मेरे पैसे चुरा रही है। मैं क्यों होती चोट्टी? तुम ही बेईमान हो। तुम्हें पता है घर का राशन खत्म हो गया, तुम जेब में लिए फिर रहे हो। बे बदतमीज, जुबान लड़ा रही है। जुबान लड़ा रही हूँ तो लाओ सारे पैसे मुझे दे दो। दो पैसे? मैं दे दूं पैसे? हाँ, हाँ, दो। हैं? ले ले, ले ले, ले ले। हैं? पैसे ले ले। तुमने मुझे मारा, रुक जाओ। अबे, मेरा गिरवान पकड़ेगी? हाँ, पकड़ूंगी। हैं? अरे शेख चिल्ली, तुम दोनों कैसे लड़ रहे भाई? हमारे घर की लड़ाई कम लगा तो तुम क्या कर रहे हो? अरे एक बात बताइए, तेरा कुछ दिमाग विमाग ठंडा हुआ कि ना? हैं, ठंडा? देखा मेरे ताऊ का कमाल, तुम दोनों हमें भगाने की सोच रहे थे और मेरे ताऊ ने तुम दोनों भी जूत बजवा दिया ना। ताऊ रंगीला नुई नाम ना मेरा। रंगीला? हाँ। अब साले का कर दूंगा ढंगीला भी। बस बात के बात है भाई। ओ रंगीला, देख ईंट फड़क, पता पड़। जी। राम राम जी, राम राम जी। राम राम। आओ, राम राम भाई, राम राम। और सुना भाई, के हाल चाल है? हाल तो ठीक ठाक है, पर मैंने आपको पहचाना नहीं। अरे जुगाड़। हाँ? अरे बताइए, इसा के नाम है मेरा, कौन हूँ मैं? अरे तुम ना जानते इन्हें, तुम ना जानते इन्हें, ये ताऊ रंगीला है, ताऊ रंगीला। ताऊ रंगीला? वही शामली वाला ताऊ, जो ट्रेन में बैठ के टिकट ना लेता? हाँ, हाँ, वही। ये वही ताऊ रंगीला है। अरे ताऊ के तो मैंने बहुत किस्से सुने भाई, ये वही ताऊ है। हाँ, हाँ। अबे जुगाड़। हाँ? तेरे बहुत भाषण सुन लिए, ताऊ को लेकर नहीं निकले ऐसे। ताऊ, जाना रे। अरे एक बात बता भाई, तन्ने के मैं न्योता दे के बुला रखा है? हैं? ये तो बात ठीक है, न्योता देकर तो नहीं बुलाया। अर जिब न्योता दे के नहीं बुलाया तो अपनी मर्जी से आया और अपनी मर्जी से जाऊंगा। अबे जुगाड़ के बच्चे, अगर तूने 1 मिनट से ज्यादा लगाई यहाँ बैठ के तो तेरे लपाटे लगा दूंगा। निकल ले ताऊ को लेके। आई। शेख चिल्ली साहब, शांत हो जाओ, कोई बात नहीं, निकल जाएंगे। ठीक है, शांत हो जाता हूँ। अच्छा शेख जी, एक बात बताओ, मेरे एक सवाल का जवाब दोगे? हाँ। अगर तुम्हारी जेब में तीन पाई पहले से हो और मैं एक पाई और डाल दूं तो क्या हो? मुझे बेवकूफ समझ रहा? मेरी जेब ना फट जाएगी, चार पाई कोई जेब में आती होंगी? वो कैसे? मैं अगर चार पाई जेब में रख, जेब में चार पाई आ रही है, बेवकूफ मान रहा? मुझे तो अपनी तीन पाई ठीक है, मैं रखता नहीं चौथी पाई को। शेख चिल्ली, आज तो तू कोई किस्सा सुना दे चल। मैं मुंह धोया था सुबह, तू तेरे लिए किस्सा सुनाऊं? किस्से सुनेगा, बहुत सुनंतरी हो रहा ना। अरे मुल्ला जी, अरे सुना दे ना किस्सा, सुना दे भाई, जब ये कह रहे तो हम भी सुन लेंगे कोई किस्सा तेरा। क्यों जुगाड़? हाँ, हाँ, सुना दो शेख जी, सुना दो। तो सुनो, जब ऐसी बात है तो सुनो। हाँ, सुनाओ। एक बार मेरे नाना के यहाँ हाँ। 2500 तो खूंडी भैंस थी। हाँ। खूंडी जानते हैं, खूंडी? हाँ, हाँ, हाँ। गोल गोल सींगों की। हाँ। हाँ। और 1000 थी लंबी सींगों की। लंबी सींगों की। हाँ, हाँ। और 3000 थी लंबी पूंछ वाली। हाँ। और सुन ले। हाँ। और 2500 थी सफेद माथे की। सफेद माथे की? हाँ। तो कितनी हुई जुगाड़? ये होगी 8500। क्या बड़ा हिसाब में पक्का। और क्या? इतनी सारी भैंस थी मेरे नाना के। हाँ। और मेरे नाना ने इतनी बड़ी खोर बनवाई, इतनी बड़ी खोर बनवाई, गांव से बाहर निकल गई। इतनी खोर बनवाई लंबी, उसमें उन्हें भैंसों को चारा खिलाते थे। अच्छा। हाँ। ये तो कोई बड़े अचंभे की बात है ना। मेरे परदादा के यहाँ पे इतना लंबा बांस था, इतना लंबा बांस था कि घटा में हिलावे थे तो बारिश कर देवे थे। झूठ, कतई झूठ, मैं बिल्कुल नहीं मानूं। बा तेरे दादा उस बांस को रखते कहाँ थे? अब वो तेरे नाना की खोर में रखते थे। हैं? अरे तम दोनों क्यों बकवाद करन लाग रहे? मेरी बात सुनो भाई, एक बार मेरे चाचा ने सन 47 में एक रॉकेट बनाया, और जिब वा रॉकेट बनाया तो एक दिन वा रॉकेट लेके और वा चाचा के जी में आई कि भाई रॉकेट को उड़ाया जा, तो वा रॉकेट उड़ा दिया चाचा ने ऊपर के। अब फिर क्या हुआ? और जिब वा रॉकेट उड़ा दिया, हाँ। तो वा रॉकेट जाके सीधा चांद से टकराया। टकरा गा, तेरा भला हो तेरा। फिर क्या हुआ? फिर क्या होना था भाई, मेरे चाचा की जुत्तियों तै पिटाई हुई, जुत्तियों तै। क्यों? अरे बावलो, हाँ। जिस चांद से वा रॉकेट टकराया, मेरे दादाजी की तो। शेख जी, शेख जी, शेख जी, उठो ना। शेख जी, उठो ना। नहीं उठोगे? रुक जाओ। शेख जी। अबे! शेख जी, एक बात बताओ, तुम सारा दिन पड़े पड़े खाली सोते रहते हो, तुम्हें आलकस ना आता? अबे वही तो आ रहा है, मुझे आलकस आ रहा है, आलकस। तुम तो इतना भी नहीं कर सकते कि एक तिनका इधर से उठा के उधर रख दो या एक फली भी फोड़ दो। हैं? एक बात सुन ले, मुझे तो तू भाषण दे रही है और उसे ताऊ को और उसे जुगाड़ को, उन्हें तू कुछ नहीं कहती, वे तेरे रिश्तेदार लगे। मेरे रिश्तेदार होते, तुम्हारे रिश्तेदार हैं, तुम्हारे मिलने वाले हैं वो। बे, मेरा दिमाग खराब मत करे, निकल, निकल, नहीं निकले। निकल अपना, नहीं निकला, अपना काम कर ले। हैं? ओबे, मैंने सज्जो को बेकार कह दिया। सज्जो सही कह रही है। मैं तिनका भी ठा के इधर से इधर नहीं रखता, एक फली भी नहीं फोड़ता। हैं? गलत धमका दी मैंने। ठीक है, अरे तिनका देखूंगा कहीं, तिनका ठा के रखूंगा, साले की फली भी फोड़ूंगा आज। अभी दिया। साली आज फली फोड़ दूंगा। हैं? तिनका? यहाँ पड़ा तिनका? साले का इसका भी काम निपटा देता हूँ। ठीक है, अब फली फोड़ता हूँ साली। अच्छा, बड़ी कहती है मुझे तिनका नहीं देते ठा के, फली नहीं फोड़ते। अब देख के जी फोड़ूंगा फली साली। फली फोड़ दूंगा। पहले फली फोड़ दूंगा साली। ए, साली इधर को आ यार, फली फोड़ दूंगा। चलो, टोकरी में लगे, टोकरी में लगे, चलो, उठाओ। साली फोड़ दूंगा, साली, साली। हाँ, चला, चला। साली न्यू कह रही है, मुझे फली भी ना फोड़ते हो। उफ, ये क्या बदतमीजी कर रहे हो तुम? ये केले ढूंढ रही थी मैं। ढूंढ रही है केले? ये नहीं। मैं फली फोड़ रहा हूँ। अरे उधर दे, उधर दे, ठा के मैंने। बहुत कमेरे हो ना। कह ले, कह ले, तू भी कह ले। अगर तुम और तुम जैसे अकलमंद दो चार और हो जाए ना, तो गांव का तो बेड़ा गर्क हो जाएगा। हैं? वाह, बेड़ा गर्क कैसे हो जाएगा? एक बात सुन, उन्हें तो तू भी नहीं कहा, सांड घर में पाल रहा। साले मेरे घर को खा खा के खोखला कर दिया उन्होंने। हैं? मुझे गुस्सा मत दिलाओ। उस ताऊ का और उसका जुगाड़ का साले का मुंह फोड़ दूंगा। कभी ना फोड़ो, वो आ गए लो। अरे क्या कह रहा मुल्ला जी? अरे किसका मुंह फोड़ने को कह रहा? किसका कह रहा था मैं? किसका कह रहा था मुंह फोड़ने को? हाँ। फोड़ेगा। अब फोड़ो। किसका मुंह फोड़ने को कह रहा था मैं? किसका है? किसका कह रहा था मुंह फोड़ने को? बोल ले, बोल ले। मैं तो मजाक कर रहा था। मजाक कर रहा था ना सच्ची में। मजाक कर रहा था? हाँ, मजाक कर रहा था। अच्छा, अच्छा। हाँ, मजाक कर रहा था। अभी एक मैं पान सा खिला दूंगा। हैं? हाँ। पान सा खिला देगा तो तुम्हारे ऊपर कुल्ली कर दूंगा। देख शेख चिल्ली, तू नाराज मत होवे, हम आज ही दोनों अपने गांव जा रहे हैं। म्हारी तेरी राम राम, जय राम जी की। ठीक है। गंगा जी की सु जा रहे हैं हम। अच्छा। ठीक है, ठीक है। हाँ। गंगा जी कसम और राम राम जी कहीं और करियो, निकल लो। भाई तू नाराज मत हो, म्हारी तेरी जय राम जी की। अच्छा, जय राम जी की भाई। निकल लो। भाई चश्मे लगा के यो खिला देगा पान सा। बड़े बदतमीज आदमी है भाई। बस क्या करें, ऐसे कोई पाला पड़ रहा। कोई बात नहीं भाई। शेख जी, बड़ी मुश्किल से बुलाता नहीं है। अरे, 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 साले कैसे होते हैं, मैंने साले को हे लपाटे लगाता साले का। अच्छा हाँ। क्या? शेख जी, अब तुम एक काम करो, हाँ। सलीम के यहाँ से कढ़ाई ले आओ, मैं ताऊ के जाने की खुशी में हलवा बनाऊंगी। अबे यार, ठीक है, यार, हलवा खिलाएगी मुझे। हलवा। ठीक है। लाओ, ये मैं खाऊंगी। मुझे भी खिला दे। ठीक है, मैं कढ़ाई लेने जा रहा हूँ, हैं? ठीक है, तू इतना इंतजाम कर। सलीम भाई, सलीम भाई। कौन है भाई? आप किधर बड़ रहे हो सलीम भाई? आप बाहर निकलो खुदा के बंदे। हाँ शेख साहब, किस लिए आए? किस लिए आया क्या? वो अपनी कढ़ाई दे दो, कढ़ाई। कढ़ाई? हाँ। क्या पकाओगे कढ़ाई में? मैं तुझे कैसे बता दूं, मेरी सज्जू हलवा पकाएगी। चलो जी, अभी ला के देता हूँ। लिया, लिया, तो जल्दी दे दो। ओके। ठीक है। शेख साहब, कढ़ाई तो ले जाओ, कढ़ाई धुलवा के दे देना। भाई, इसे तो तुम अपना आप ही साफ कर सको। भाई, इसे तो चाट चाट के साफ कर सकते हो तुम लोग। ले जाओ भाई, ले जाओ, बड़ी खुशी से ले जाओ, काम होते भिजवा दियो। चलो, ले जाओ। दे दूंगा। साला सलीम का बच्चा हो गया, आमे टामे बता रहा कढ़ाई के लिए। साले। की ऐसी कढ़ाई दे के जाऊंगा, ऐसी दे के जाऊंगा, याद रखेगा। चलता हूँ चाल कोई। मेरा नाम शेख चिल्ली है, ऐसे नहीं है मेरा नाम शेख चिल्ली। साले। अली भाई, अली भाई, मैं कहाँ खुदा के बंदा? शेख चिल्ली साहब, शेख चिल्ली साहब, आप? हाँ, मुबारक हो, आपकी कढ़ाई ने बच्चा दिया, ये लो। हैं? कढ़ाई बच्चे देती है? यार, तेरे सामने है, मैं कोई बेईमानी से थोड़ी कह रहा हूँ, मैं ईमानदारी से देने आ गया, ले। बड़ा बेवकूफ है ये, फ्री का माल तो रख लेता हूँ मैं। क्या सोचने लगे सलीम भाई? ठीक है साहब। सलीम भाई, मगर मुझे कुछ और सामान चाहिए। बोलो, बोलो, क्या चाहिए, आप बोलो। हैं? ओ, ये पतीली, भगोना, बाल्टी, चम्मच, चमचे, ओ, आगे भी काम होते वापस दे जाऊंगा। फिर ना, अब कहीं दे के गया हूँ, मैं बेईमानी करूंगा? आपकी चीज है। लिया, लिया, लिया। इतनी वार कर दी। ठीक है। दे जाना, काम खत्म हो गया, दे जाना। अरे, दे जाऊंगा, दे जाऊंगा। अब नहीं दे गया मैं। चलो ठीक है तो। बेईमान समझ रहा है। चलो ले। साला कढ़ाई का बच्चा लेके बहुत राजी हो रहा, सलीम का बच्चा। साले को दे दूंगा बर्तन, ये जो साले मेरा पेशाब ले जाइए। दे दूंगा साले। ओए सज्जो, वह सो रही है? वह खड़ी हो, देख, मैं कितना सारा बर्तन लाया हूँ। अरे शेख जी। अबे बर्तन देख तू। ये इतने सारे बर्तन कहाँ से लाए हो? कहीं तुम किसी घर से तो चुरा कर नहीं लाए? अरे चोरी, मेरे पे शक बहुत करा है तू। मैं देख कितना सारा बर्तन लाया हूँ, देख। देख, ये देख, और ये ले, और ये ले, ये ले, और देख, पतीली और प्लेट और बाल्टी देख। शेख जी, ये इतने सारे बर्तन तुम कहाँ से लाए हो? कहीं किसी के घर से तो चुरा कर नहीं लाए? मैं फिर मेरे पे शक कर रही है, चोरी का इल्जाम बहुत लगा हुआ है मेरे पे। मैं, तुझे पता, चोरी से नहीं लाया, ये बर्तन हमारे हैं। हमारे? हाँ, और सुन, कान में सुन। शेख जी, तुम तो बहुत चालाक हो। वह लोग मुझे बेवकूफ बताते हैं, मैं बेवकूफ हूँ भाई? नहीं, हो तो नहीं, वैसे शक्ल से लगते हो। हैं, शक्ल से? मजाक कर रही थी। वह तू भी मजाक कर रही है साली मेरे से। ठीक है। क्या बात है सलीम भाई, कैसे परेशान हो? क्या बताऊं कासिम भाई, बर्तन ले गया शेख चिल्ली और देख, 8 दिन हो गए, दे के नहीं गया। मुझे लगता है कि उसके दिल में बेईमाना आ गया। उसके दिल में बेईमाना कैसे आ सकता है? वो बेवकूफ खुद है, बेवकूफ, वो बेईमाना कैसे करेगा? चलो उसके घर चल के बर्तन लेने चलते हैं। हाँ चलो। अरे सलीम भाई कहाँ रह गए? मेरे को इतनी देर कर दी है। आ गए सलीम भाई? हाँ, आ गए, कपड़े बदल के आ गया। चलो, आओ। शेख जी, मेरी मानो तो तुम उनके बर्तन दे ही आओ। बा, नहीं देने, बिल्कुल नहीं देने। क्यों नहीं देने? नहीं देने, नहीं देने, नहीं देने, क्यों नहीं देने? ये सारी बात बताओ, नहीं देने। लेकिन क्यों नहीं देने? तुम हर बार ऐसे करते हो। आज से बर्तन लेकर आना है, शेख चिल्ली ने बहुत दिन से परेशान कर रखा। 8 दिन हो गए, 8 दिन बर्तन दिए। उस दिन मैं कढ़ाई देने गया था, नहीं, कढ़ाई का बच्चा देने गया था। हाँ। मैंने उसे आजमाया था, साले ने हराम का माल रख लिया, कढ़ाई के ही बच्चे देवे हैं, साले ने रख लिया फ्री का माल। शेख जी। अबे, देख यार, देख कौन दरवाजे पे, देखा साला कौन है? शेख जी, तुम देख कर आओ ना। नहीं देखा मैं। साली ड्रामे बताती रहेगी, देख के नहीं आवे। यार, आया नहीं अभी तक शेख चिल्ली। क्या बात है? शेख जी घर में है क्या? हाँ, अंदर है। बुलाओ। अभी लाती हूँ, आप यहीं रुकना। साला कोई भी हो, साले का लपाटे लगाऊंगा, साला आ जाओ। शेख जी, सलीम आया है, लगता है वो अपने बर्तन मांगेगा। हैं? हाँ। हैं? कैसे कह आई तू? मैं तो यही कह आई कि मैं शेख जी को भेज रही हूँ, अब तुम जाओ, तुम्हें बुला रहा है वो। ठीक है, ठीक है, ठीक है, मैं बढ़ाता हूँ सारे पहाड़, साला ना माना, साले का लपाटे लगाऊंगा भाई। अच्छी तरह बता के आना। ठीक है। अबे सलीम भाई, बहुत जुल्म हो गए। शेख चिल्ली, क्यों रो रहे हो? अबे भाई साहब, पूछो मत ना, बहुत जुल्म हो गए, बहुत जुल्म हो गए। हम तो अपने बर्तन लेना है, बर्तन दो हमारे। हाँ? बर्तन दो, बर्तन दो। हाँ, बर्तन तो मर गए। ऐसे कैसे बर्तन मर जाएंगे? बेवकूफ बना रखा हमारा। वो मर गए। ऐसे नहीं मरते बर्तन। बे, मेरा विश्वास कर, बर्तन मर गए। नहीं मरते बर्तन ऐसे। बे, कमबख्त, जब कढ़ाई बच्चा दे सकती है, तो बर्तन मर नहीं सकते? नहीं मरते बर्तन, बेवकूफ बना रखा तुमने हमारा। हैं? क्या समझी? तुम भी अच्छी बात हो सलीम भाई का, तुमने खामोखा बेवकूफ बना रखा। बर्तन मरते होंगे? बे, तू हिमाती है? हाँ, हिमायती हूँ मैं। हिमाती है? साले, मैं हिमाती का मुंह बहुत पीटता हूँ। कभी ना पीटा। अरे साले को बना दी हिमाती। बे, बर्तन वर्तन नहीं है, बर्तन मर गए, निकल ले। नहीं निकले। क्या बेवकूफ बनाते रहते हैं? बे, निकल ले, कमबख्त, साले का मुंह पीट दूंगा, नहीं निकल ले। निकलो, नहीं निकलो। अरे बर्तन दे दे तू, निकल। साले गली में दिखा तो जिंदा जला दूंगा। साले नहीं दे दूंगा साले को बर्तन। अरे वो तो हराम का माल रख लिया, कढ़ाई का बच्चा, कढ़ाई का बच्चा आ गया, कढ़ाई का बच्चा। साले चले आए यहाँ, वो उठा के। पागल मार रहे शेख चिल्ली को। पता नहीं किस किस की चीज उठा लाते हैं और फिर ये राड़ हो जाती है। साला, साले हिसाब ले ले बर्तनों का। अजी, क्या हुआ? अरे होता क्या? साले को मैंने दिखा दिया रास्ता। मैं कहा, साला निकल ले, लपाट लगाऊंगा साले के। अच्छा। साला हिमाती को लेकर आया, हिमाती को। मैं कहा, साला हिमाती को ज्यादा पीटा है शेख चिल्ली। शेख चिल्ली को पागल मान रहे लोग साले। पागल मान रहे बिल्कुल साले। मैं तो चिंता मत कर, साले का एक भी बर्तन ले देना, एक भी बर्तन साले का। मत दो। पागल बना दिया साले का पहले। हाँ, आया, आया। सही है शेख जी, हमारे पास इतने सारे बर्तन हो गए। ठीक है। है ना? मैं साले का ऐसी लूट मार मचाता रहूंगा साले को। लेकिन ध्यान से करा करो काम को। मैं ध्यान से नहीं करता हूँ मैं, शक कर रही है मेरे पे। कोई आया ही नहीं आज तो, कमबख्त सब मर गए। अरे शेख चिल्ली, अरे यहाँ कैसे बैठा भाई? अपना जुगाड़ कोई लिए फिरे, यहाँ भी आ लिया कमबख्त, मेरा पीछा मत छोड़ना तू। भाई, हम तो तुझे वहां भी ढूंढ रहे। क्यों भाई जुगाड़? हाँ, हाँ। अरे यहाँ ठीक है, बैठा। ठीक है, निकल लो, निकल लो। ना भाई, बस हम तो तेरे धोरे ही बैठेंगे। बैठेंगे। बैठोगे? हाँ। और ठीक है। बैठेंगे के बैठ ये गए? बैठ गए। ए, ले भाई। बस बैठे तो रहो, पर बीच में अड़चन मत करियो कुछ मेरे काम में। हम ना अड़ने के बिल्कुल भी जरा से भी। मेरे हुन्नर में कुछ अड़चन मत करना, चुप बैठे रहना। क्या हुन्नर है भाई तेरा? अब देखते रहना भाई, अब मैं बैठा हूँ जुगाड़ में। ओए, ओए। चुप बैठे रहो बस। ओए, चुप बैठे रहो। आ लिया, आ लिया। जी शेख जी, जरा मेरा हाथ तो देखो। ठीक है, ठीक है, आओ इधर बैठो। बैठो, बैठो। अबे, तेरे में तो एक भूत का साया, कब्रिस्तान का भूत है। अच्छा? हाँ। फिर इसका कुछ उपाय करो ना। उपाय तो हो जाएगा भाईजान। जी। 101 रुपए लगेंगे। मेरे पास तो 101 रुपए ना है जी। नहीं है? ना। चलो ठीक है, 51 रुपए निकालो। 51 भी ना है मेरे पास। 51 भी नहीं है? ना। कंगला ही फिरा है बिल्कुल। हाँ। ठीक है, ऐसा करो, जुगाड़ हो जाएगा, 25 रुपए निकालो। वो भी ना है, 25 भी ना। 25 भी नहीं है? ठीक है, तो 10 रुपए निकाल। 10 भी ना है। बस सवेरे सवेरे दिमाग खराब करने आ गए बोनी के टाइम। बोनी भी नहीं हुई, 10 भी नहीं है। यार कमबख्त, निकल आओ। ठीक है, 5 रुपए निकालो। शेख जी, वो भी ना है, 5 रुपए भी ना। हाँ, बिल्कुल ही कंगला फिरा करते हैं। ऐसा कर, 1 रुपया तो निकाल। 1 रुपया? वो भी ना है, 1 रुपया। वो भी नहीं है? ना। निकल, नहीं निकला। मैं तेरा भूत क्या करेगा, तेरे पे 1 रुपया भी नहीं है। कमबख्त। तेरा भूत कुछ नहीं बिगाड़ने वाला। शेख जी, सलाम वालेकुम। वालेकुम सलाम मियाँ। शेख जी, मैं तो आपसे कुछ पूछने के लिए आया था। पूछो, पूछो भाई, यार, सुबह सुबह दिमाग खराब हो गया। खुजली लग रही। खुजली लग रही है? हाँ। दिखा। बस तुझे तो कहीं से दौलत मिलने वाली है। अच्छा? हाँ। पर शेख जी, इस हाथ में भी खुजली लग रही। कहाँ से कहाँ तक लगे, नू बतला दे। पूरे हाथ में ही लगे। पूरे हाथ में? वाह, तू तो बहुत बड़ा धनवान होने वाला है, करोड़पति हो जाएगा तू तो। अच्छा। ऐसा कर, 11 रुपए निकाल। मगर शेख जी, मेरे तो इस पैर में भी खुजली लगे। 11 रुपए तो निकाल पहले, आगे बतलाऊंगा। 11 रुपए तो है नहीं मेरे धोरे। पहले बता तो सही। इकट्ठे देगा? हाँ, इकट्ठे ही ले लिए। 11 इसके लगे, 11 उसके। अच्छा। हाँ, और बतला। इस पैर में भी खुजली लगे। ओहो, तू तो भाई लंबी यात्रा करने वाला कहीं की। अच्छा जी। हाँ। मगर शेख जी, इस पैर में भी लगे खुजली तो। इसमें भी लगे? हाँ। हाँ, ठीक है, 11 इसके लगेंगे। हाँ, 11 ही दे अम्मा। भाई, तू तो विदेशी यात्रा करने वाला, उड़ान भरने वाला लंबी। अच्छा। हाँ। मगर शेख जी, मेरी तो कमर में भी खुजली हो रही। पूरी कमर में? हाँ, पूरी कमर में, सिर लो। इधर दिखा, निको नोट। नीचे, नीचे कर नोट। क्या बात है जी, शेख जी? भाई, सुन, सुन, भाई, सुन, सुन, भाई, सुन। अरे शेख जी, मैं तो दवाई पूछण आया था, तू मार रहा मेरे। बे कमबख्त, तेरे हो रही खुजली, किसी डॉक्टर को दिखा, या खुजली करेगा हमारे। तो नू कहता, मैं चला जाता मार के। निकल जा, निकल जा साले, अगर गांव में भी दिखा जाए, जान से मार दूंगा। खुजली करेगा गांव में साले। कंगले आ जाते हैं, पूछते, "शेख जी बता दो, इन्हें बता दो।" हैं? अरे, अला खुजली है, वो कंगला आ गया। तो शेख जी, यू था तुम्हारा जुगाड़? हाँ, तुम्हें भी दिखवानी है? ना, ना, हमें नहीं करवानी ना खास। भाई शेख चिल्ली। म्हारा ढब ना। ना दिखवानी, निकल लो। नहीं निकलो। ये जुगाड़ को लेकर निकल ले। अच्छा भाई, जयराम जी की। निकल ले, निकल ले। जयराम जी की। यार, ऐसी बदतमीज साला, ऐसे ऐसे बदतमीज आ जा। एक कंगला आ गया, एक साला खुजली वाला आ गया। बस, बस, सुन नहीं रही है मेरी बात को? ओ भाई, एक बात बता। ओ, कितने दिन हो गए, खुशबू एक दिन नहीं मिलने आई अभी। अच्छा, खुशबू की बड़ी याद आ रही है। प्यार से बातें कर रहे हो मुझसे और याद आ रही खुशबू? ओ भाई, होगी नाराज। ओ भाई, उस दिन मैंने उसकी हिफाजत नहीं करी, हिफाजत। तो? जब वो पलंग पर सोई थी मेरे पास, जब से मेरा दिल याद करता उसे। अच्छा? अबे नाराज हो गई? और क्या नहीं? और सुनो, मैं नीलोफर बाजी के जा रही हूँ, ध्यान रखना जरा। ठीक है, ठीक है, रख लूंगा। ये हुआ नीलोफर का हुआ। साली को नीलोफर को भी देखोगे इस दिन, बहुत ज्यादा बैठना वहाँ। ठीक है। लड़ रही है, नीलोफर बाजी का बहुत बैठा है जाके। हैं? खुशबू आ रही तुम्हें? शेख जी, अस्सलाम वालेकुम। सलाम वालेकुम, वालेकुम सलाम। शेख जी, सज्जो बाजी नहीं दिखाई दे रही है? सज्जो बाजी नीलोफर बाजी के यहाँ गई है मिलने के लिए। अरे, कितने दिन भाई, कैसे? तू कैसा हो रही है? तेरा फोकस आउट कैसा हो रहा? शेख जी, मेरे सिर में बहुत दर्द हो रहा है। दर्द हो रहा? हाँ। ठीक है, दर्द तो मैं कर दूंगा ठीक। मेरे हाथों पैरों में भी बहुत दर्द हो रहा है। सब निकाल दूंगा, बेफिक्र, सारे दर्द काट दूंगा तेरे। अच्छा। ऐसे सिर को तेरे को बांध दूंगा जादू से, जादू से, जादू से बांध दूंगा। अच्छा। इधर को, इधर को, इधर को, इधर को तो ठीक है। हाँ? अंबर बांधू, तेरे बालों को बांधू, तेरे अब्बू को बांधू। ये क्या कह रहे हो शेख जी? बंधवा रही है ना? अच्छा। बाल बांधू, अंबर बांधू, रन बांधू। शेख जी, ये क्या कर रहे हो? अबे, मैं तो इसका इलाज कर रहा था। इलाज कर रहे हो? क्या बांध रहे हो? मैं इसके सिर में दर्द हो रहा था, इसके बालों को बांध रहा था, बालों को। कितने दिन हो गए वो खाट पड़े पड़े, खाट तो बांधी नहीं कि इसके बाल बांध रहे हो। भाई, अभी नहीं चले आती बेटा, नहीं निकल यहाँ से, निकल। खुशबू, मुझे तुझसे ये उम्मीद नहीं थी। चल निकल यहाँ से, और यहाँ कभी मत दिख जाइयो। और आज के बाद दिखाई मत दे दियो मुझे। साली अब दिखाई देगी तो पंजे काट दूंगा। चली आती है साली यहाँ। मैं बैठ गया। बुलवाऊं मैं तुमसे? वाह, तू भी नाराज हो गई? नहीं तो नाराज नहीं होंगी, मैं तुमसे क्या कह गई थी? वाह, बहुत जल्दी आ गई नीलोफर बाजी के यहाँ से। तुमसे समझाओ, तुम समझते नहीं हो किसी की बात। वाह, मैं तो समझा पड़ा हूँ। और साली आ गई, हाँ, न्यू कह लगी, मेरा सिर में दर्द हो रहा है, मैं तो वैसे ही कर रहा था उससे। ईमान से वैसे ही कर रहा था, अल्लाह कसम। हट जाओ। वाह, अल्लाह कसम, वैसे ही कर रहा था, नीलोफर बाजी की कसम। तुम ऐसे करते हो, तुम हर रोज मुझे सताते हो। चलो, अब नहीं सताने को, अब नहीं सताने को, तो शेख चिल्ली को भरोसा रख। चलो, बहुत, आजा, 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 आजा। दीवान जी, यो सै जिसने मेरा हाथ उठाया कल। अबे मुल्ला जी, इसका क्यों मारा है तने? अबे, हिमाती लेके आया? साले, मैं हिमाती को ज्यादा मारूं। यो ब्राइट फूल, तुझे दिखता नहीं, पुलिस वाले बात उठ रहा था। चल इंस्पेक्टर साहब के पास चल। आगे बता पुलिस वाले में। चल। ऐसे नहीं दिखता तुझे। चल, आ जा। इंस्पेक्टर के पास चल। उसका क्या हुआ भाई, हरिराम की मोटरसाइकिल का? हाँ, 0743 सर। हाँ। हाँ सर, उसका पता कर रहा हूँ मैं। सर। उसका पता करो यार, क्या है, कैसे है? हाँ, हाँ। सर देखिए, इस लड़के पे इसने हाथ उठाया, ये मेरे पास आया शिकायत करने के लिए। मैं इसके पास गया तो इसने मेरे पे हाथापाई करी और बदतमीजी करी। बे साले, तेरी इतनी हिम्मत, पुलिस पे हाथ उठाता है? कितने मारे? बस एक मारा, एक। तो 1 रुपया जुर्माना दे। 1 रुपया जुर्माना? हाँ, जल्दी निकल। अरे पुलिस पे हाथ उठाते हैं। अब इसका क्यों मारा? तो मेरी क्या गलती है? मेरे पास खुला हुआ नहीं था ये, मेरे पास दो का नोट था, अब दोनों एक एक ले लेंगे। साले, निकल, निकल। अरे, पिटवा दिया सर, मारा मारा सर, सर। क्या केस लेकर आए हो यार तुम ये? सर, सरकारी आदमी पे हाथ उठा दिया एक तो, और एक में पिटवा भी दिया। चलो यार, लो तुम ये 2 रुपए रखो, चलो। क्या हो गया? तो ऐसे क्या हो गया? आफत आ गई। उधर कितने पैसे बनिए के? बनिए के 200 रुपए। मैं उधर 4000 रुपए बतला रहा मेरे से। क्या? 4000, ये सांड खा गए इतना माल। 4000 तो थे भी ना, 200 रुपए थे। शेख जी, आपका फोन आया एसटीडी पे, जल्दी। फोन? हाँ, हाँ, जल्दी, जल्दी। ओए, पकड़िए पानी। जल्दी आ जाओ, बहुत पानी वानी। फोन, फोन करो, आ जाओ, जल्दी आ जाओ। चल, जल्दी, जल्दी। शेख जी, बता तो जाओ, किसका फोन है? पता नहीं किसका फोन आ गया, कहाँ चले गए? मुल्ला जी, फोन आया। फोन? हेलो। हाँ, शेख चिल्ली। हाँ, सेठ जी। हाँ, कैसे हो भाई? मौज है, बस आपकी कृपा है। बच्चे कैसे हैं तुम्हारे? ठीक ठाक है, बच्चे तो ठीक है। और सब सही चल रहा है? बढ़िया चल रहा है जी काम भी। अच्छा। हाँ जी। भाई, तुम्हारा आना नहीं हुआ इधर, क्या बात है? हाँ, आ जाऊंगा, कभी आ जाऊंगा। भाई, वो 4000 रुपए थे। हेलो। हेलो। हाँ, वो 4000 रुपए थे भाई। हेलो। वो देने नहीं है क्या? हेलो। वो तुम्हारे फूफा खा गए जो। सुनाई नहीं आ रही। हेलो। हेलो। ये हेलो, हेलो, हेलो मत कर। हेलो। अरे, मैं आऊँ वहीं पे क्या? हेलो। हेलो। अरे, घर पे आऊँ तेरे? हेलो। हेलो। सुनाई नहीं आ रही? हाँ, सुनाई नहीं आ रही तेरे को? हेलो। 4000 रुपए थे ना भैया, इसलिए सुनाई नहीं आ रही तेरे को। हेलो। क्या हुआ? हेलो। हेलो। आ रहा हूँ, तेरे घर पे ही आ रहा हूँ बेटे, आ रहा हूँ। तो सही आ रहा, आवाज आ रही। आ रही है आवाज? हाँ। सुन रही है? हाँ। ताजा सुन रही है तो 4000 रुपए दे दे उसके।